मंगनी म मांगे मया नइ मिले। झगड़ी का डकारो। जा, माँ कसम तू जा तो कहीं। मैं नहीं। चल, माँ कसम। ए दीदी, ए दीदी। काट दूँ। भागो, भागो। साले। करा ले साहू के नाम के वो। मया नइ मिले रे मंगनी म, मंगनी म मांगे मया नइ मिले रे मंगनी म, मंगनी म मांगे मया नइ। अभी मार सकते हैं, घर में गे नहीं तो मार सकते हैं। ए, का हो गए? पाछू में बैठ, ले पाछू में बैठ। हाँ, अब बने लगिस? हाँ, ठीक है। सुना वो, गाँव आ गे। मुड़ी ढाक, मुड़ी ढाक। हाँ। अरे हाथ मत ना, दांत दिखता है। अरे बाप रे। टूट गए, के भोपड़ी टूट के नहीं थी। हाँ, ले, चल। फंदा रे फंदा, माया के, हाँ, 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 माया के फंदा, माया। अरे दांत ला मूंद ना, दिमाग खराब कर दे। दादा, मैं नहीं जाऊँ साले, मैं यहीं कहाँ बैठा रहूँ। हाँ। मूंद, दांत ला मूंद, तब ले घूम। मुंह ला बंद कर, बंद कर, बंद कर। हाँ, ऐसे रख, हाँ। अरे यार, चुप कर। अब दांत कोंडा दिखाते। अरे दांत ला मूंद ना, दिमाग खराब। नहीं तो वो दांत ला तोड़ दूँ। मूंद। दिमाग खराब कर दी। हे, हे, बताओ, चुप। बंद कर। मुंडा दिखथे, ओबली इसकी के दी। आओ बचकू। जयराम। जयराम। नया डौकी लाए गा। ये रुक जा, ये पहले बता। कभू काल के मोला डौकी मिले, 30 साल में पहली बार बिहाव होए। हैं, तो दू ठो डौकी रखेस, मैं कुछ बोले? नहीं। नहीं बोला ना? तब नहीं मत बोल, चुपचाप घर जा। हाँ, वो तो जा रहा हूँ। और तो गिजिर मत करे कर। दूसरा के सामने चुप, मुंह बंद। ऐसे रख। दिमाग ला खराब कर दे। ही, ही करता रहा बस। साले बोचकू हा, 30 साल में एक डौकी रहे, हम तो दू डौकी रहे, अब 56 डौकी देखो ला ले वो हम तो का, ओकर का मतलब है? हाथ मत ना। जब केवल बोल, हाथ मत। अउ दांत दिखा, कोंडा हे तेला, दिमाग खराब कर। खराब कर, खबर। क्या गजब के डौकी लाए भाई, बोचकू भाई, माँ कसम। एकला तो ना, साले 35 साल, साले डोकरा के रे, इतना सुग्घर डौकी रे। लागथे कर घर जाए लगही, आज शाम के जाहूँ, एला तो मैं पटाहूँ साले मैं इतने खूबसूरत न मनखे, हैं? 22 साल के जवान लौंडा, साले मोर डौकी नहीं मिलत हे। साले डोकरा ल कहाँ डौकी मिल गया? आज एकर घर जात हूँ, अउ आज एकर ना डौकी ल पटाहा साले, जात हूँ आज एकर घर। ये दे, ये दे घर आ गए। ले उतर, उतर। हाँ। मंगनी मा, मंगनी मा मांगे मया नहीं मिले। झगड़ी का डकारो, देख रहा घरों नहीं लेकिन। ना तो चल दे। वाह रे फैशन वाली, वो सब ला छोड़, जा, मोर बर पानी ला, जा, पानी लाबे। ही, ही नहीं, पानी लाबे। हाँ, जा। साले गिजगिज ही। ही, ही, दांत कोंडर फूट के तेरे नहीं देख सकत हे। ला ना वो पानी। आ जाना है भीतरी में, काम कर। ये बैग ले। जाना वो। बैग ले। अरे यार, ये बैग कौन लेगी? मैं ही है। साले मीच मीच बोलत हूँ, एक शब्द नहीं बोले। नहीं, नवा नवा ना लजात होही। हाँ, बाद में बोलही। लजा ले हो, लजा ले, शर्मा ले, बाद में बोलही। बोलही। मैं मेड़वा डौका नो हूँ वो, चटनी मा खाहूँ। मैं मेड़वा डौका नो हूँ वो। ये कोन सुत गे? मोर डौकी घर में सुत गे। ये कोन हे? ये मोर डौकी हे। ओ, ए, ए, ए भाई, तें एकर काबर सुते? गिच गिच के बैठ जा। भीतरी में जा सुत ना। भीतरी में जा सुत। जा, भीतरी में जा। अरे, ए, भीतरी में जा। भीतरी में जा सुत। जा। गिच गिच के मत कर लग गई। भीतरी में जाना बा। ये साले गिच गिच। बस और कुछ नहीं, साले फंस गए। धर डारेंव कांदा ला, धर डारेंव कांदा ला, टूरी तोरे चक्कर म रे। बाबूजी, बने भुर्जी लानेस गा। त खराब वाला रहते हो। ये पहले बता, भैंसी चरा के हो, चराए? हाँ। चरा देस? हाँ। पानी देस? हाँ। अउ दाना पानी देस? हाँ। भैंसी कोढ़ा देस? नहीं, ओला भुला गेंव भैया। चल दे क्या बे? मैं ऐसे अपन मारे मरत हूँ, डौकी बात नहीं करत हे। जेकर बात हे, तेकर सुत जाथे। अपन रे दांत ला बार बार दिखाथे। अउ ये साले भैंसी चरा के छोड़ दे, मोला बने डौकी पास के। अरे मोर डौकी ओकर का पिराथे? हाँ, बने, बने, बने हे, बने हे, बने हे भाई, बने हे। कहाँ तो ओ, सुते हे, सुते हे। हो जा, खुसर जा। सही भैया। अबे साले, साले मोर डौकी मैं खुद अभी देखे नहीं हूँ। दे देख बे, चल भाग। एक कन देखन देन भैया, तो अबे, पुराना होही ना, देख लेबे। ना, ना, देखबो ना का। अरे, गांव घर में नहीं ना, देख लेबे। एक कन अबे, देख ना साले। त सुन ना पूछू भैया। हाँ? कोन गांव ला रे भौजी ला? ए, भाटा गांव ला आय। भाटा गांव ले? हाँ। इतनी भाटा गांव ले? हाँ, हाँ। त एकर एक आध झन बहिनी वहिनी हवय कि नहीं? एकर छोटे बहिनी नहीं हे। अउ ढेर सास? उहू नहीं हे। त सास तो होबेच कर। अबे साले, अरे बाप रे! अरे, फटका मारो। भग, भग, भग। हाँ, उड़ा है तुम्हारी। अबे साले, ये साले नाम जात के। साले, मोटा कुछ खुद बात नहीं करे, ये साले मैं सबके बात है, मैं कैसे करूँ? ओ बोचकू। कोन ए जी? मैं कहाँ गा, दाऊ गा। अरे, जय राम दाऊ। मोर डौकी ल देखे ना? तो डौकी ल देखे नहीं आगा, मोर तो 56 डौकी हवा मोर। त काबर? तो डौकी काम में जाही गा। अभी 15 मिनट होय मोर डौकी आए, घर में कदम में ठीक से रखे नहीं, अउ काम में जाही। तब भी तेरे घर जाए, तब। ठीक है भैया। साले परेशान कर दे। 15 मिनट नहीं होय, डौकी लाए, काम में जाही। अरे, टीना टप्पर समझे। लगथे, मस्त डौकी पाहूं तइसे लगत। जे आदमी मन आथे, देखेच के बहाने आथे, यानी कि मैं डौकी लाओ, भले देर में मिलिस त का होगे, लेकिन बम डौकी लाया हूँ, अब देख के रखे ल पड़ही, अइसे लगत हे। साले मन नियत खोरहा मन के कमी नहीं है। बाई, ए बाई, मोहनी, ए मोहनी, ओ, बैठ। भात खा ले। ए सर, गिजगिजात हे, मोर दिमाग खराब होथे। अरे शर्मा मत ना, मैं तोर घर वाला हूँ, तो मोर से का शर्माना? ए, पोंडर बंद कर, बंद कर, हाँ। त का करत हे भीतरी में? कुछ बोल मत, ही। साले हाथ पागल हो जी। हंस मत, हंस मत, हाँ, हाँ, ऐसे, ऐसे रखे रहे। अउ सब बने बने? एक ठन, अरे यार, बंद कर ना, बंद कर दा, बोलो। ए, रो मत, नहीं, नहीं, रो, रो। ए, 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 चुप हो। अरे, चुप ना हो। अरे, मारे नहीं हो, नहीं मारे हो। ये साले हाथ से यार, बड़ा नहीं जा साले। फिर हाथ। चल, मुँह जाओ। आय। ले बैठो। ले जा बे। ले जा। जल्दी आबे। ये साली कोंदी उंदी का एको बार बात नहीं करे। जब तक बे गिजिर गिजिर करत रहिथे। साले मोर कहाँ बताऊँ रे? पता करे पड़ही अइसे लगत हे। का बहिनी? पाँव परत हँव, पाँव परत हँव। सुन ना, का होगे, का बात हे, काबर रोवत हस? हाँ, हाँ। तोला मारथे? ले, मैं आवत हँव। एक काम कर, ओला मत बता रहिबे, मैं आवत हँव तेला। ठीक हे? हाँ, ले, घर में चुपचाप रह, मैं 2-3 घंटा में पहुँचत हँव। भात खातिस हे? क्या? अच्छा, भात खाए बर नइ दे तोला? अरे, अउ सुन ना, अउ जानिस तो ना कोन जी हस तेला? चुपचाप शादी करे हन। हाँ, आ तो बहिनी, आ तो, चुप, चुप, चुप। ले रखत हँव। हाँ। मैं दुकान जात हँव गुटखा खाए बर, कोई आन जान मत देबे, ठीक हे? हाँ। सांकरी लगा देथँव, अब कोनो नइ आय, मैं जात हँव। तोरे रूपे मोला मोहि डारिस, तोरे रूपे। ये साले बुचकू भाग गे। अब ना, अब ओकर घर जाना चाहिए। नवा भौजी आय यार, कस फसावत हे। अब जाना चाहिए। अरे सुपर। भौजी, मैं आ गया तेरा हीरो। ए भौजी। आ गया, आज तो मिलेगा, इसको तो छोड़ूंगा नहीं। आज चलूंगा। ये दरवाजा कैसे खुल गया? कौन है? अरे साले। अबे, ए, अबे, एती, एती, एती आ, एती आ, एती आ। का जी? का भैया, ते अंदर कैसे आ गए? दरवाजा खोल के भैया। त मैं सांकरी बंद करे हँव बे। मैं तोला खोजत आय भैया। त साले जब पता हे कि दरवाजा बंद हे, मैं नइ हँव, ते भीतरी में काबर आय? गुटखा, गुटखा बर भैया। गुटखा? साले त गुटखा। भाग, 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 साले, भाग, भाग। साले गुटखा खाबे। साले नियत खोट्टा। गुटखा मांगे रहा पातो। ये बोलना बे साले मोर डौकी ल देखे बर आय हँव कहिके। दिमाग ला खराब कर दिस। गुटखा खाही गुटखा। साले ओकर बाप के गुटखा। मोहनी, ए मोहनी, वाओ, बैठ। अभी जो टुरा आइस हे, ते कुछ बोलिस हे? अरे हँस मत। ओ टुरा आइस हे, ते कुछ बोलिस का? ये साले पागल हे का यार? नहीं, मैं पागल हूँ। अरे, ओ टुरा आइस हे, कुछ बोलिस का? इस बेचारे का कोई कसूर नहीं। ये साले पागल कर दिया, ऐसे लगत हे। अरे, ओ टुरा आइस हे, कुछ बोलिस का? तोर तीर में आइस हे? ओ टुरा हा तोर तीर में आके कुछ बोलिस का? भाटो। दीदी। एंट्री अच्छी है, लेकिन बैठने का तरीका अभी बड़ा कैजुअल है। एती बैठ। काय? बैठ। अबे, एक दिन नइ होय तोर बहिनी आय। हाँ। ते आ गेस। वाह, त कैसे नइ आहूँ बे? मोर दीदी घर हे। दीदी घर हे त मानत हँव। भाटो। ये कैसे उघरा बे? अब तोला नइ पहिनहूँ गा, इहाँ आगे होता। ये हाफ पैंट घलो। कैसे करबे त? ओ चप्पल रे। दीदी, एक मोर घर के पानी लान, पी लेबे। हाँ, दे पानी, मैं पी लेथँव। चप्पल के भाटो? हाँ? ओ नवा सोल्डा वाले जूता नइ लाने रहेस गा? हाँ। वही मैं पहिन लूँ गा। साले ले देख के एला संभालत रहेंव, अब साले एला संभालहूँ। का मुसीबत हे यार। कैसे? ए, ए, सुन ना भाटो। हैं? ओ सब ला छोड़ गा। दीदी, अब अंदर की भीतरी में जाओ और हम लोग ना थोड़ा वो कुकरा भाटो। हाँ, हाँ। आज मस्त मया हो। हाँ, हाँ। कुकरा उकरा होना चाहिए ना गा। कुकरा खाबे? हाँ, अउ दारू संग में। दारू घलो पीबे? दारू, तो फिर दारू बिना कहाँ बात बनही गा? कैसे? हाँ, त? लाय ल पड़ही यानी कि? हाँ, त? अउ नहीं आनबे ना, त फिर तोर छर्री कटोरी निकाल ले। चल बे। आय? एक काम कर, तेन वो सारा बने। चल, ओती जा पीबो। पीबो? हो, चल, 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 चल। एती आ, एती, ओती चल। चल ना। अबे एती आ ना। अरे यार। ओती चल ना। एती आ। बस, एती, ई तरह। भाटो, हैं? इही मेर बैठथन। ई कर बना। ले जल्दी बना। भाटो, हैं? कतका पड़िस गा? 700 गा। का के गा? Friend line. Friend line? हाँ। चल, ठीक हे। एक एक पेग लगाथन, हाँ। रात के मारबो एला। हाँ, हाँ। हाँ, कनिक मारबो ना, लिटिल लिटिल। अरे, लिटिल में मजा नहीं आया। हाँ, पानी, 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 पानी डाल, पानी डाल। हाँ, हो। ठीक है, चल, चीयर्स। ले। अब भाटो, दार ला दे ना, दार ला। हाँ। ए, भाटो, भाटो। सुन ना भाटो। हैं? ए, ढकना लगा देथंव, गंवा जाही। मैं का कहत हंव, जानथस भाटो? हाँ। एक नंबर माल लाने हे। इंग्लिश के ना? अउ सुन ना भाटो, हाँ? कइसे तुमन हा चिपके चिपके रहिथव रात दिन का दीदी दोनों? कइसे करबे यार? हैं? मोर ये समझ में नहीं आथे। कइसे? जब ले मैं आए हंव, त एको टाइम ओला बात करत नहीं देखे हंव। त घर में बात चलथे कि नहीं? साले वो इतना बात करथे, इतना बात करथे, घर में हमन पागल हो जाथन। हो, नवा नवा बाई ना, शर्मात होही। हाँ, तोर घर में? हाँ, हाँ। अउ हमर घर में फेर मस्त बात करे। हाँ, हाँ। इहाँ नहीं करे गा? त सुन ना। हाँ। एक पेग अउ बना। ओकर बाद ते बात करबे। मैं सुनहूँ तोर बहिनी कइसे गोठियाथे तेला। हाँ। अब सही में डाल भाई। डालत हंव। ए, बने डाल ना बे। हो गे ना भाटो। ले डाल, डाल। मिठाई टाइप के समझता का? बने अइसे डाल। हाँ। ले। चीयर्स। डाल दे ना का? ले ले। रे सुरता मारे दिन रात रोई रोई सुखा गे हंव। मजा आ गे भाटो। तोर सुरता मारे। भाटो, दिल खुश कर देस भाटो। हाँ। माँ कसम, रुक ना। साले चुपचाप मत। का हो गे त? तोर बहिनी चुमतिस बे। मोर बहिनी कइसे चुमहूँ बे? तैं चुम ना मोर बहिनी ला। अरे त मैं तो ओ चुमही मोला कहत हंव। हाँ। ते मत चुम। चल नशा ज्यादा हो गे। चल। चल। धरी मला। चल। भाटो। अउ सुन ना। थाम ना। जाके भीतरी में जाबे। हाँ। तोर बहिनी से बात करबे। मैं? ते हा, मैं सुनहूँ ओकर कोयली अइसे बोली ला। हाँ भाटो। हाँ, चल, चल, आ, चल। आ, आ जा। एक नंबर। हाँ। मुर्गा बनवाबे? हाँ, शाम के बनाहूँ। ले जा। अरे बहिनी को गोठियाबे। गोठियावा? हाँ, जा। अरे हाँ। जा, जा। अरे जा, जा ना सीधा। दीदी, ए दीदी। ओ मारो, मारो, मारो। साले, मैं एला कोयली कहत हंव, कोयला में निकली साले, क्या बता दो। साले हो, चल, चल, चल भाई तो। काय, काय बे? एती आ। काय? एती आ। हाँ, काय? तू आ। मैं छुप के सुनत रहेंव। अरे, ये का करो? तोर बहिनी धर। अबे सुन। अरे, मारूं तोला। ए, मोर बहिनी हाथ लगा बे। अबे। हट। अबे साले। हाँ। बने सुंदर हे, कोयली से बोली हे। त हवा तो त सुन ना। मैं सुन रहा हूँ। एक मिनट सुन। ए, गाना गा तो, गाना गा तो। अबे चुप, सुन ना। ए, चुप। का गाना गाइस बताओ? ये सुन। हाँ। मोला गाना नहीं सुनना हे। हाँ। मोला बेवकूफ बना के कोंदिल दे हे। एक कोंदिल धर अउ ते ले। नहीं तो माँ कसम तो मना कर दूँ। सुन ना भाटो, ए, रुक, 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 मैं बतात हूँ। काय? देख, तहूँ एक तो डोकरा हस अउ तोर 40 साल उम्र हो गे हे, कइसनो करके चला ले भाटो मोर दीदी ला। मैं नहीं चला सकों, नहीं बाद में मैं बेचारा हो जाऊँ। जा, माँ कसम तू जा तो नहीं। मैं नहीं। चल, माँ कसम। ए, देखा, ए दीदी, नहीं, ए, भागो, भागो। साले, डोकरा हूँ, का हूँ, लेकिन बने रहूँ दादा। कोंदी मन के चक्कर में साले, मैं को अभी ये गाना गाते। ये अब हूँ ना साले हो, काट दूँ देखो, हाँ, उधर चढ़ा दूँ।